बेमेतरा म काली राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण डहार ले उनकर निर्देश के अनुसार राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे गिस। ए मौका म छत्तीसगढ़ उच्च न्यायालय के न्यायाधीश न्यायमूर्ति गौतम भादुड़ी ह कतकोन लंबित प्रकरण में दुनों पक्ष के व्यक्ति मन से मुलाकात करके उनसे सुलह, सफाई और समझौता के बात करिन। संगे संग लंबा समय से जउन मामला कोर्ट में, अदालत में चलत हे, ओकर समाधान करे बर घलो बातचीत करिन। ए लोक अदालत में जिला अदालत के संगे संग तहसील और राजस्व अदालत में चलने वाला पुराना मामला के भी समाधान करे गिस। ए बेरा म न्यायमूर्ति गौतम भादुड़ी ह किहिन कि लोक अदालत के मतलब यही होथे कि जउन जमीन जायदाद, पारिवारिक लड़ाई झगड़ा के मामला ह कतकोन बछर ले अदालत में चलत हे, जेमा दुनों पक्ष के बहुत अकन पइसा घलो खर्च होवत हे, समय घलो खर्च होवत हे, अइसन मामला के तत्काल आपसी बातचीत से, समझौता से समाधान करे के रास्ता निकाले जाए। ए कार्यक्रम म वकील, दूसर किसम के अधिकारी मन घलो शामिल होइन, जेमन पक्षकार मन ला मामला समाधान करे में मदद करे बर मौजूद रहिन हे। कार्यक्रम के बाद उहां निशुल्क स्वास्थ्य जांच शिविर के आयोजन करे गिस, जेमा अवइया पक्षकार मन के स्वास्थ्य परीक्षण करे गिस, संगे संग न्यायाधीश अउ अधिवक्ता मन के स्वास्थ्य परीक्षण घलो करे गिस। कार्यक्रम के समापन म अधिकारी अउ कर्मचारी मन मिलके निशुल्क पौधारोपण घलो करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।